डिंगल रसावल में आपरो घणे मान स्वागत करूं। आज आपने सुणाऊं परमार शक्ति देवी बीसोत माता जी री कथा। यूं तो परमार कुळी में सात देवियों रा अवतार मानीजे। आ है बौकल देवी, हंसा देवी, शिव्या देवी, सचियों देवी, मालण देवी, लालर देवी और रूपादे जी। पण इण ऊजळे कुळ रो एक और नांव आथूणे राजस्थान रे बाड़मेर जिला री शिव नगरी रे कने बारहठ थळियों में दब्यो रह गयो, जिण री कथा आज आपने सुणाऊं। तो राम जी थोने राजी राखे के हाथी, घोड़ा और पैदल सिपाहियों वाली 9 लाख फौज रो धणी फूलो जी जाड़ेजो कच्छ सूं ले और लुदरवे ताई सांवठी हुकूमत हलावे। खौफ एड़ो के फूलाजी दौलत रे नाम सूं हिरण ही खोड़ावे। महाधर्मी और रैयत रुखाळे राजा फूलाजी रे राज में कदेई काळ नी पड़े। सगळा मिनखां रे लीला लहर और कोठा धान सूं भर्योड़ा। पण बणज बोपारियों रे इण बात री अबखाई के वांरो धान और माल नी बिके। इण बाबत राजधानी केलाकोट नगरी रे मांय बोपारियों रे केवण सूं एक तांत्रिक जती 12 बरस अकाळ रो जंतरियो बणाय और छींका रे हिरण री सींगड़ी रे बांध दीधो। मारवाड़ में कहताणो है के एड़ो पछे तू कई हिरण री सींगड़ी में सीड़ देला। वा सा, जंतरिया रे असर सूं काळ माथे काळ पड़वा लाग्या। सतकाळी सूं आंती आयोड़ा लोग राजा फूले जी री नगरी छोड़ अर जावण लाग्या। फूलोजी जाड़ेजो घणो दुखी होयो, पण करे तो करे कांई। राज रे सुगनी अर जती जोतकियों ने बुलाय दुनिया रो दुख दर्शायो के बिरखा क्यों नी वे रही है। जोतकियों आपरा टीपणा देख्या, जतियों आपरी विद्या परोटी और सुगनियों आपरी विचारणी कीधी। छेवट पतो लाग्यो के मेह ने किणी जती हिरण री सींगड़ी रे बांध राख्यो है। जे कोई उण हिरणिये ने पकड़, उण रे सींग में बांध्योड़ो जंतरियो फाड़ पाणी में गळाय दे तो बिरखा चालू वे जावे। पण इणरो जाबतो करणो घणो जरूरी है। जाबतो आ के आखती पाखती बस्ती वेणी चाहिजे, क्योंकि जंतरिये रे गळतां ही अंधारी आंधी रे सागे अधर धार बिरखा चालू वे जावेला और जंतरियो फाड़ण वाळे रो जीव जोखे में पड़ जावेला। जतियां ओ ही बतायो के ओ हिरणियो जठे ही बैठे बठे पाणी रो नाडियो बण जाया करे। वा सा, राजा फूलोजी आपरे कीं घुड़सवारों रे सागे उण हिरणिया री शिकार चढ़्या। हिरणियो कच्छ रे रण में फिरतो फिरतो मारवाड़ में आय गयो। फूले जी रो लश्कर उण रे पगे पगे लारे रो लारे मारवाड़ में आय गयो। परमार राजा बाहड़ राव री नगरी बाड़मेर रे 16 कोस उत्तराध में बारहठ परमारों रो एक ठिकाणो हो बारहठसर, ओ काल्पनिक नांव है, जको कालांतर में बठे सूं उजड़ गयो, पण सबूत रूप में आज ही शिव रे नजीक बिसू बड़ाई रे कने बारड़ों री थळियों आज ही मौजूद है। जंतरिया वाळो हिरणियो बारहठसर री थळियों में एक कैर रे ओळे पोखाळी बणाय ज्यों ही विश्राम करवा लाग्यो, राजा फूलाजी री उण माथे नजर पड़ गई और हाथ वळू एक गांव ही पण नजर आय गयो। सांवठो मौको देख राजा फूलेजी आपरे एक ही तीर सूं हिरण ने पछट दीधो और उणरे सींग रे बांध्योड़ो जंतरियो खोल और पाणी में गळाय दीधो। और कई वर्षों रो अमूझोड़ो इंद्र भगवान बारह ही मेघ ले आय त्रटक्यो। घड़ी पलक रे मांय राती पीळी आंधी रे सागे एड़ो अधर धार मेह बरसण लाग्यो के फूलोजी जाड़ेजो आपरे लश्कर सूं बिछड़ गयो। फूलाजी री फौज मतो मती री मुआड़ बिखर गई और खुद गांव बस्ती री तलाश में घोड़ा री पीठ माथे ही अकड़ीज और अचेत वे गयो। स्वामी धर्म घोड़ो राजा फूलाजी ने ले बाड़सर गांव रे ठाकुर री कोटड़ी आगे आय और हींस्यो। कोटड़ी में बैठे बारहठ सरदारों खेण रे पलके में घोड़ा माथे अकड़ीज्योड़ो आदमी देख उणने घोड़ा सूं हेठो उतार और मोय लाया और बासदी बाळ तपावण लाग्या। पण आदमी रो शरीर तो करड़ो लकड़ी जेड़ो। फूले जी रो डाकी वे जेड़ो डील अर शान शिकल देख बारहठ सरदार समझ गया कि ए आदमी है तो कोई ठिकाणा रो, मार्ग भूल्यो आयो है, पण अबे इणने होश में कीकर लावणो रह्यो। गांव रो एक 80 बरस रो बुजुर्ग बोल्यो के जे कंवारी कन्या री गर्मी दी जावे तो इण आदमी ने चेतो बापर सके। गांव रे ठाकुर रे एक 20 बरस री देवी स्वरूप कन्या, जको कुटुंब सूं अलग रे, कोरी गागर पूजे। कन्या रो नाम बीसोत बाई। नर पंखेरू रा दर्शन नी करे। गांव ठाकुर झिल आधी रात रो बिरखा री झड़ी में भीजते थके आपरी कन्या रे द्वार जाए हेलो पाड़्यो, बेटी बीसोत, आपणे घरों आए एक बटाऊ री जिंदा बचा, आगे मूं कीं नी कहूं। बीसोत बाई इष्ट देव भगवान शिव जी रो ध्यान कर अचेत मड़द री चार परकमावां दे देवी रो सिमरण कीधो, हे माँ हिंगलाज, ओ मानवी चाहे कुण ही वे, आज सूं म्हारो पति परमेश्वर, मिनख धर्म रे नाते मूं इणरो संग कर रही हूँ। जे ओ नर बच गयो तो आखी उमर इणरी अर्धंगा बण रेवूंली, और जे इणरी उमर ही आय रही है तो इणरे शरीर रे सागे सती हो जाऊंली। माँ, मने शक्ति दे। और शक्ति बीसोत बाई बीच में खोंडो राख अचेत पर पुरुष ने आपरी कंचन काया री गर्मी दे दी। तिरिया तन री तपन सूं फूलाजी ने होश आय गयो और आळस मोड़ ऊभा वे कहवण लाग्या, मूं कठे हूँ? बारहठ परमारों कह्यो के आप सही जगह माथे हो और सगळी बात मांड सुणाई तो फूलाजी आपरी ओळखाण दीधी और 6 महीनों में आय बरात ले आय बीसोत बाई ने बरण रो वचन दे पाछो कच्छ आय गयो। वा सा, काळ बादळ जान लायो अर रीति रिवाजां सूं बीसोत बाई रे सागे ब्याव होयो। चार-पांच एक दिन बारहठसर में रेवणो और गोठों रा धीबा उड़्या। 10-12 एक बरसों रो फूले जी रे नैनो भाई बीसोत भावज रे घणो लाडको। सीख री बेळा बीसोत बाई रे भाई रे सागे बो ही रथ में बैठ गयो। कीं छेटी एक तळाव आयो और फूले जी रो लश्कर घोड़ा पिलावण लाग्यो। देवी बीसोत आपरे लाडके देवर ने भाई रे बारे में पूछ्यो के वने कांई चीज भली लागे। तद नादान देवर तपाक सूं बोल्यो के भाई लाखाजी ने तो सोंड रो दूध घणो भलो लागे। देवी बीसोत विचार कीधो के ओठो जम बरोबर होया करे तो ए बात क्यों वे सके। इतेक में तळाव माथे सोंडियों रो बग आय गयो। एक सोंड ने मिलती देख फूलाजी आपरे चाकर ने सोंड दुए लावण रो हुकम दीधो। चाकर सोंड दो तपेलो भर दूध लायो और फूलाजी गोगो सूंधो भर्योड़ो तपेलो तिक दे पी गया। आपरी आंख्यां सूं वो दर्शाव देख देवी बीसोत रथ सूं हेठे उतर और विचार कीधो, ओ किणरो राजा, सोंड रो दूध पीवण वाळो, ओ तो साखात जम है। इणरे सागे जिया जोण कियां निभेला? हे धरती माता, जे म्हारो सत खरो वे तो म्हने थारे खोळे में जगह दे दे। इण जम रे सागे म्हारो निभाव कतई नी वेला। अर सगगगगाट रे सागे धरती फाटी, बारो दीधो अर 20 कळाधारी शक्ति बीसोत धरती में समाई गई। फूलाजी अर बरातियों रा तो बाका फाट गया। बारहठ सरदार पण घणा दिलगीर होया, पण करे तो करे कांई। छेवट फूलोजी आपरे लश्कर सागे कच्छ आय गया अर अठे बारहठसर रे लोगों तळाव कने देवी रे अलोप वैण री जगह एक जागरण दीधी। रात में आकाशवाणी हुई, मूं बीसोत देवी धरती सूं बारे मूर्त रूप में निकळ रही हूँ। धरती फाटेला, गर्जना वेला, हममाट पण वेला, पण धण भी भड़केला, पण कोई हलकारो मती करजो। म्हारो पूरो शरीर भाठे री मूरत बण धरती सूं बारे आवेला अर अपणे आप अठे मंदिर बण जावेला। पण थे धीर झेल बोला बोला रहीजो, कोई हाकल मती करजो। वा सा, कवल परियाण परघाळ री टेम ब्रह्म मुहूर्त में धमाके रे सागे धरती फाटी अर हममाट सूं एक मूरत जमीन सूं बारे आवण लागी। कने गवाड़ री गायां तांबाड़ती थकी भिड़कण लागी। उण बगत एक मंगणियार हाको पाड़ दीधो, हा हा, अर मां री आधी मूरत धरती में ही रह गई, आधी बारे आय गई। उण पछे लोग मूरत री पूजा करवा लाग्या। बगत रे परियाण बारड़सर गांव उजड़ गयो, नांव भी मिट गयो, पण 20 कळाधारी देवी रे नांव सूं गांव रो नांव पड़्यो बीसू कला। वा सा, राजा फूलाजी रे पेलकी राणी रे पेट रो एक सपूत बेटो हो लाखो। एक बार लाखे फूलाणी रे एड़ी आंख्यां दूखण आई के प्राण जावे। कई वैद हकीम खप गया, पण औखद नी लाग्यो। एक रात लाखा फूलाणी ने सपनो आयो के मारवाड़ में थारी मासी माँ तावड़े बळे रही है, छियां कर। दिन उगे लाखा आपरे पिता फूलाजी ने पूछ्यो के मारवाड़ में म्हारी मासी माँ कुण है? तद फूलाजी सगळी बात मांड सुणाई। लाखे फूलाणी जबान कथी के हे माँ, म्हारे नैणां री वेदन मेट कर, थारो मंदर बणाऊंला। चमत्कार रे पाण घड़ी भर में ही लाखे री आंख्यां निरोग वे गई अर लाखो फूलाणी लाखां बाळद जोते मोकळो धन माल ले बीसोत मां रो मंदिर बणावण खातर मारवाड़ री देश रवानो हो गयो अर आपरे राज में हुक्म दीधो के मने बीसोत मां रो मंदिर बणावण में कई बरस लागेला, एड़ो मंदिर बणाऊंला जेड़ो धरती माथे नी वेला। इण वास्ते कई बरस लागेला, भले कीं वे जावे, अठे तांई फूलोजी फोत वे जावे, तोई मने बुलावा खातर कोई लारे आदमी मते मेलजो। जे कोई मने फूलाजी रे फोत वेण री खबर सुणावेला, उणरी जबान काट दी जावेला। बरसां लग मारवाड़ में रे लाखे फूलाणी बीसोत मां री मूरत रे चारूं मेर सांगोपांग घड़त रो मंदिर बणायो, जिण बाबत इतिहास मौन है। समाज सेवी जगदीश सिंह जी राजपुरोहित बतावे के मंदिर रो पत्थर कठे सूं आयो, किणी ने खबर नी है। केवे है के लाखो फूलाणी एक देव पुरुष हो, जको आपरी देवी कळा सूं ओ पत्थर घोड़ां आगळ हांके लायो हो। तद तो कह्यो है के लाखो फूल समंद को, फूले घर अवतार। वा सा, लाखा फूलाणी उण बगत रे लाख रुपयों री लागत सूं सांवठी स्थापत्य शैली रो बेजोड़ मंदिर बणायो, पण कीं काम बाकी रह गयो। उण बगत वठे कच्छ में फूलाजी रो स्वर्गवास वे जावे, राजगादी खाली नी रेवे, पण लाखा ने बुलावण कुण जावे? जे कोई ओ खबर सुणावे तो लाखो उणरी जबान काट दे। सेवट एक मंगणियार वठे गयो अर तळाव री पाळ माथे बैठ सारंगी सूं अग्नि राग रा पेरवा देवण लाग्यो। राग री धुन जद लाखा रे कोनां में पड़ी तो खुद ही कह्यो के फूलोजी फोत वे गया? मंगणियार कह्यो के खमा अन्नदाता, आप कहो हो। प्रतिज्ञा मुजब आटे री जबान दांतां बीच झेलाय काटी अर लाखो आपरे लश्कर रे सागे पाछो कच्छ रवानो वे गयो। 1000 बरस बीत गया। लोक देवी बीसोत मां रो मंदिर आज ही शिव उपखंड रे कीं ओंतरे फलसूंड मार्ग माथे बीसू कला गांव रे दिखणाद में ऊभो सोनीले अतीत री गौरव गाथा सुणाई रह्यो है। अठे हर बरस माघ सुदी तेरस चौदस ने सांगोपांग मेळो भरीजे। हजारों री संख्या में भगत भाविक आवे, माँ बीसोत देवी ने शीश नमावे और आपरे हिये री हाम पूरे। इण कथा में बीसू कला निवासी मोटियार रविराज सिंह राजपुरोहित म्हारी सांवठी मदद कीधी, वांने घणा रंग है। जय हो बीस भुजाली माँ बीसोत। धन्यवाद।